पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना उड़ियारा पिंजड़ा ता मैना जे खीरी पुथी नू एन निमन कौड़ी खीरी बचतआ लक्कन। अउला कौड़ी खीरी नाम दू रोज पढ़चकत, तो इन्ना तीसरा रोज नू नाम पढ़ोत आगे। तो नाम चेरो बचचका रहचकत अदिन तनिकुना अख़ोत का सलमी जे रई आद तंग आलसिन बिदा ननो बारी बाचकी रहचा का नीन कौड़ी ओन्दरके। तो आ कौड़ी नुम आस निरंजनस गुसन मतलब उइया गे चिचका रहचस, तो निरंजनस सलमी गे चिदस ख़ने आद कौड़िन ईरी दसा दरा आद चींख़ी हाँ। तो ओन्डा गाटी नाम चेरो ईरका रहचकत, तो इन्ना नाम आगे अख़ोत का खीरी नू एन्देर कत्थन तिंगका रई हाँ। ई लेखा सलमी गही उल्ला माख़ा घोखते घोखते कट्टा लगिया, यानी कि इबड़ा कत्था नुम आद याद नना नना आद उल्लन खेपा लगिया। ना अम्म गही ठेकान ना मंडी गही, यानी आद मंडी अमख़ी ओन्ना गुट्ठी ढिलचकी चिचकी रहचा। सैस अयो बरजआ लगिया, बोलो ख़द्द रई मई, ओनय मलता दुधी बत्तो कालो, होले मस्किल मनो कालो, पहें सलमी बोलो ख़द्दन छती नू पोटराचा की चेंखते रही का केरा, यानी कि आद मंडी अमख़िन ढिलचकी चिचकी रहचा सलमी, ख़ने तंग सैस जे रहचा आद अदिन बरजआ लगिया, सिखाबआ लगिया, बुझाबआ लगिया का नीन मंडी अमख़िन ओनय मला होले बोलो ख़द्द रई दुधी बत्तो कालो, फिन मस्किल मनो कालो। अन्नु हूँ सलमी जे रहचा तंग्है ख़द्दन छती नू पोटराचा की चेंखते रही केरा हाँ। ओन्द हफ्ता कटका ख़ोख़ा उन्दुल सलमी निरंजनसिन बाचा, गुचा चू एंग्है संगे चेन्नई, एन भड़ा भुता चिओन, ढिबा नू उइयोन की एन्देर ननोन। ओन्द हफ्ता एन्नेम चींख़नुम उल्ख़नुम कटचा ख़ने अदी ख़ोख़ा सलमी जे रहचा आद घोखा हेलरा का और बाचा निरंजनसिन का गुचा चू नाम चेन्नई कालोत, भड़ा भुता चिओन, ढिबन उइयोर की एन एन्देर ननोन एन्ने बअर की आद काला गे सपड़ारी हाँ। नन्ना अउला निरंजनस सलमी अरा बोलो ख़द्द संगे राँची रेल टिसन नू रेलगाड़ी अरगा गे अंड़सिया, यानी कि नन्ना उल्ला दूसर उल्ला निरंजनस और सलमी और बोलो ख़द्द राँची रेल टिसन नू रेलगाड़ी अरगा गे अंड़सियस। आ बीरिम टिसन नू एल्लेपी बोकारो रेलगाड़ी अंड़सिया, रेलगाड़ी गही नामे हिके, तो आ रेलगाड़ी अंड़सिया। रेलगाड़ी ती मंगलस लंगड़ ना लिंगड़ इत्तियस की बहरी फाटक तरा काला लगियस, यानी आ रेलगाड़ी अरगा गे अंड़सनर तीनों झनार। आ बारिम लंगड़ लिंगड़ इत्तियस की बहरी फाटक तरा ने मंगलस काला लगियस। सलमी गा आसिन ईरिया मुन्दा कोहाँ कोहाँ गुच्चो करनी चिन्हा पुल्लस, मुन्दा निरंजनस चिन्हचस की आस तरा बोंगा केरस की मंगलसिन धरचस अनाले, यानी कि सलमी तंग आलसिन ईरी मुन्दा आस गही गुच्चो, यानी कि आस गही दाढ़ी जे रहचा कोहा कोहा परदकी रहचा, अदी करने आद मल चिन्हचा। मुन्दा निरंजनस जे रहचस आस बोंग बरचस और मंगलसिन धरचस अनाले एन्ने बअर की हाँ। मंगल एम नीम गुसन बोंगा गे बेद्दा गे, निंगा नुम बेद्दा गे काला लक्कम बअर की आस मंगलसिन पोटराचस की चींख़ा हेलरस आस। निरंजनस जे रअदस आस मंगलसिन पोटराचस और बअदस का एन निंगा नुम बेद्दा गे एम काला लक्कम एन्ने बअर की आस आसिन पोटराचस की चींख़ा हेलरस हाँ। सलमी दुयो झनारिन एरर की हाय कटरा केरा। सलमी जे रहचा आद एड़ो झनारिन, दुयो झनारिन एरर की आश्चर्यचकित मन्ना, यानी हाय कटरना, यानी कि आश्चर्यचकित मंजा केरा। अंतले मंगलस लंगड़ लंगड़ सलमी हेद्दे बरचस, बोलो ख़द्दन कोरा नू हुच्चस की चुंखियस, अंतले तेंगा हेलरस। मंगलस जे रहचस आस लंगड़ लंगड़ एकाम से बरचस और ख़द्दन कोरा नू हुच्चस की चुंखियस, अंतले तेंगा हेलरस एन्देर एन्देर कत्था मंजा दिन हाँ। बोंगो बीरी सड़क कूटी खतरकन मुन्दा ओन्टा फाटक फटैर नू अचका तीना खेड कोरचा की सड़कार की किरकी रहचा। एन मदइत गे गुल नना लक्कन मुन्दा होरमर गा कुदा धवा मना लगियर ने हरा ने मेनोर ख़ोख़, यानी कि मंगलस जे रहचस आस तिंगदस का एन बोंगो बारी सड़क कूटी नू खतरकन केरकन ख़ने एंग्है खेड जे रहचा आद ओन्टे सड़क गही फटैर नू कुरचा केरा और एन्ने नू कुदा धवा मन्नुम आलर जे रहचर एंगन तुकनुम तिरखनुम आर हूँ कट्टियर केरर मुन्दा ने हूँ सहड़ा मल नंजर हाँ। ख़ोख़ा जोक आलर एंगन ओथरर की रेलवे अस्पताल अड़ताचर। असानुम एंग्है इलाज मंजा, यानी आस तेंगलदस का जोक आलर एंगन अस्ते की ओथरर तरा तसे रेलवे अस्पताल नू अड़ताचर चिच्चर। असानुम एंग्है इलाज गुट्ठी मंजा हाँ। छुट्टी ख़क्खरा ख़ने किर्रा लगदन, यानी कि आस बेस मंजस ख़ने आस किर्रा लगदन एन्ने बअर की तेंगदस हाँ। निरंजनस हयकटरस की बाचस, अना हो, एन गा निंगन सदर अस्पताल नू हूँ बेद्दा केरका रहचकन, मुदा नीन एकसन एकासे ख़क्खरओय, नीन गा नन्ना गुसन रहचकय। आस बअदस का एन निंगन बेद्दा केरकन मुदा नीन गा असन रआ मा रहचकय, नन्ना गुसन रहचकय, दूसर गुसन रहचकय, तो एकासे नीन ख़क्खरओय एन्ने बअर की बअदस हाँ। धर्मेसिन धइन बअदन का नीन बछरकय, यानी मंगलस बअदस का धर्मेसिन एन धइन बअदन का नीन बछरकय, मुदा नीन एड़पा नू फोन मल नंजकय एन्देरगे, यानी कि आस बअदस का नीन एन्देरगे फोन मल नंजकय एड़पा नू हाँ। अचका अड़सोन बाचकय की, यानी कि आस मजाक नना हेलरस का अचका अड़सोन बअर की नीन फोन मा नंजकय एन्ने बअर की हाँ। मंगलसिन एरर की सलमी गही जिया नू जिया किर्रिया आद निरंजनस तरा मुसमुसरते ईरिया की बाचा, नीन निंग नासगो गही बिस्वासन उइकय गुचा किर्रा तो माघे जतरा नू निंगा गे मुनु बुड़ए चिओन, यानी कि आद बई का नीन निंग नासगो गही एन्देर बिस्वासन उइकय गुचा तो माघे जतरा बरओ होले निंगा गे एन मुनु बोड़ए, यानी कि मुनु झरा बाकोन चिओन एन्ने बअर की हाँ। निरंजनस मुसमुसरआ हेलरस, निरंजनस एन्ने लेखा कत्थन मेनर की मुसमुसरआ हेलरस, यानी कि अलखा हेलरस। बोलो ख़द्द तम्बस गही कोरा नू बेस खिदड़ारआ लगिया, यानी बोलो ख़द्द जे रहचा तम्बस गही कोरा नू बेस खिदड़ारआ लगिया, यानी कि बेचा अलखा लगिया हाँ। मंगलस बाचस, निरंजन निंगन हूँ बेद्दा गे एन केरकन मुदा अस्ता हलाइतन एरर की चींख़ा ख़इचकन, यानी कि मंगलस जे रअदस आस बअदस का निरंजनसिन एन हूँ बेद्दा गे केरकन निंगन मुदा अस्ता हालतन एरर की एन चींख़ा ख़चकन। अंतले होरमर राँची टीसन ती पद्दा किर्रियर, यानी कि होरमा आलर अज्जु इज्जु तंगआ आलरिन बेद्दा लगियर ख़ने एन हूँ केरकन मुदा बेद्दा पोलकन और होरमा आलर एन्देर टीसन तरा किर्रियर हाँ। गोट्टा पद्दा नू हकवा मंजा केरा का मंगलस कोड़े कोड़े किर्रियस बरचस, यानी गोट्टा पद्दा नू आस गही कत्था बीड़रा केरा का मंगलस कोड़े मनर दरा बरचस हाँ। सलमी बिद्दिया ओन्दरा हाँ। माघे जतरा अउला मंगलस पैरी तिम खेल अस्सा हेलरस धिंग धतुंग तिंग हिलरी पच्चो हुरमी एड़पा नू काला काला नेवता चिआ लगिया का इन्ना छठी रई, छठी रई। होरमय बरके, यानी कि हिलरी पच्चो हूँ रहचा जे आद नेवता चिआ हेलरा का एंगनत्ती गही इन्ना छठी रई बरके बअर की और मंगलस जे रहचस आस पैरी तिदिम खेल गुट्ठिन अस्सा हेलरदस हाँ। आद मंगलस गही तइका पैर सड़िन कूरकी रहचा, यानी कि हिलरी पच्चो जे रहचा आद मंगलस गही तइका पैर सड़िन कूरकी रहचा। नैगस छठी नना गे बरचस, नैगस यानी पहानस छठी नना गे बरचस हाँ। ओन्टस सन्नी बिरसो गही चुट्टिन मुंडियस, यानी ओन्टस सन्नी बिरसो गही चुट्टिन मुंडियस, यानी आ मइय्याँ गही जे बिफे उल्ला कुन्दुरकी रहचा, अदी करने तंग अज्जी बाचकी रहचा, नामे पिंजरना गाटी, अदिन गही बिरसो नामे रओ, आंगे नैसन बाचका रई हाँ, नीम कंफ्यूज अमके मना। तो आ ओन्टे आलस जे रअदस, आ सन्नी बिरसो मइय्याँ गही चुट्टिन मुंडियस, यानी कि टकली की हाँ, टकली किया। नैगस ओन्टा अतख़ा नू दुब्बा घासी मासी अरा मनी इसुंग उइयस की ओन्टा छिप्पा नू खेना अम्म, यानी कि ओन्टे आलस जे रअदस दुब्बा घासी नू मासी अरा मनी इसुंग गुट्ठिन उइयस की ओन्टा छिप्पा नू खेना अम्मन हूँ उइयस। आ अम्म नू ख़िस्सन तीरआ तीरआ जुमरका आलर नामे चाजा चाजा तीखलन टिड़आ लगियर, यानी कि नाम गा अख़दत नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकासे नामे पिंजरना मनी हाँ। अगर निमा गे नामे पिंजरना नेग गुट्ठिन दौले अख़ना रई, तो एंगन कमेंट ननर की जरूर बअके, ताकि एन निमन दौले कन नामे पिंजरना नेगन तेंगा ओंगोन हाँ। मुदा इसन सोट नू तिंगका रई, अदिन हूँ नीम बुझुरना गही चिहुट ननके, तो एन्नेम आर नन्नर हाँ। एंगनत्ती गही नामे रुपनी रओ बाते बाते हिलरी पच्चो तीखलन अम्म नू टिड़चा, मुदा तीखिल गा मल सट्टरा, अम्म नू ओगते रही केरा, यानी हिलरी पच्चो रहचा एंगनत्ती गही एन्देर रुपनी नामे उइयोन बअर की तीखलन टिड़चा, मुदा आद मल सट्टरा और अम्म नू ओगतेम रही केरा हाँ। आ बेरिम सलमी कौड़ी गही पून मलन ओथरते उलते की ओन्दरा अरा ख़द्दन अत्ताचा की बाचा तम्बस गही तइका चिन्हा हिके, औंगे कौड़ी नामे दिम रओ बाचा की आद तीखलन अम्म नू टिड्डा ख़ने गा तीखिल सट्टरा केरा, यानी कि सलमी जे रहचा आद पून मला, यानी कि मोती वाला मालन ओन्दरा और आ मइय्यन अत्ताचा तसे बाचा का इदी गही यैद ती एन इदी गही कौड़ी नामे दिम रओ। एन्ने बाचा की आ तीखलन तिड़चा ख़ने तीखिल जे रहचा आद सट्टरा केरा। हाँ, चाली ता होरमा आलर थपड़ी असियर की बाचर कोड़े नामे हिके कौड़ी, यानी कि एन्ने लेखा नामे अदी गही पिंजरा और होरमा आलर थपड़ी तोकआ हेलरर और खुसमारर। हाँ, मंगलस आ कौड़ी गही पून मलन एरर की बाचस, एन चोन्हा ती ई कौड़िन ओन्टे ख़द्द गुस्ते खिंदका रहचकन। आद समुंदर कूटी रंग रितआ गही कौड़ी बीसा लगिया। ख़त्ती रई का अउलता सुनामी लहर नू बोहारा केरा, यानी कि मंगलस बअदस का ई पून मलन एरदस तसे बअदस का ई पून मलन एन ओन्टे मइय्याँ गुस्ते खिंदका रहचकन, यानी कि आद रंग रितआ गही कौड़ी बीसा लगिया। ख़त्ती यानी कि बेचारी अउला सुनामी लहर नू बछरा का बोहारा, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, मंगलस गही ख़न्न मुन्दभारे समुंदर लहर गही छपा एथरआ हेलरा। आ बीरिम कौड़ी मइय्याँ अलखते अलखते तम्बस गही ख़न्न तरा ख़ेक्खन हिलचा ख़ने ख़न्न ता छपा नूखरा केरा, यानी कि अन्ने पून मला गही कत्थन यैद नन्नुम आस गे समुंदर ता घटना यैद बरचा और आस गही ख़न्न नू झुलरआ हेलरा। मुन्दा तंगदा जे रहचा आद ख़ेक्खन हिलनुम हिलनुम मंगलस गही ख़न्न तरा होच्चस ख़ने आ छपा समुंदर ता खीरी गुट्ठी आस गही ख़न्न ती नूखरा केरा। मंगलस कौड़ी बिटिन पाकियस की घोखते बाचस, अक्कु एन इकला हूँ नन राजी नलख नना गे मल कालोन, यानी कि आस कौड़ी मइय्यन पाकनुम बअदस का एन नन राजी इकला हूँ नलख नना गे मल कालोन। झारखंड नुम नलख रई, मिसिन खेंदोन की खेती पति ननोन। एंगदा कौड़ी एंगा गे लोहाड़ी अम्म मंडी अंड़सतओ चिओ, यानी कि आस बअदस का एन झारखंड नुम रओन और इया तिम दिम नलख दतम ननोन, मिसिन खेंदोन और खेती पति ननोन। एंगदा कौड़ी जे रई आद लोहाड़ी, यानी कि दोपहरा नू एंगा गे मंडी अम्म अंड़सतओ चिओ, एन्ने बअर की बअदस। हाँ, बाते बाते आस रिझ ती ओन्टे डंडी पाड़ियस। कौड़ी कोय रन भन, कौड़ी तरे बिजो बन, यानी नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अख़दत ख़द्द बंधना डंडी ईद रई। तो इदी नुम मंगलस जे रअदस आस एका नगद पाड़ा हेलरदस। हाँ, अगर निमन ई डंडी अगर अख़ना रई, ख़द्द बंधना डंडी पूरा अख़ना रई, तो एंगन कमेंट ननर की बअके, ताकि एन निमन ई डंडी गही रागे और ई डंडी गही पूरा निमा गे तेंगा ओंगोन। हाँ, तो एन घोखदन का निमा गे ई डंडी गुट्ठिन मेन्ना तुक्का लगी और नीम एंगन कमेंट ननोर। हाँ, आगे एरा। मंगलस गही डंडिन मेनर की चाली नू ओक्का आलर होरमर थपड़ी अस्सा अस्सा अलखा हेलरस। मंगलस हूँ सलमी तरा एरर की अलखा हेलरस। तो एन्ने लेखा खीरी, कौड़ी खीरी नू तिंका रई। तो एन घोखदन का निमा गे खीरी दौ लगिया। अगर निमन ई खीरी गही मेन्ता उतारा अख़ना रई, तो एंगन कमेंट ननर की जरूर बअके, ताकि एन निमन ई खीरी गही मेन्ता उतारा हूँ नन्ता ओंगोन। हाँ, तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे। वीडियो दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।